चुनु मुनु दे दो भाई, एक रसगुल्ला में हो गया ललाई। अरे पियावा के पाई गइलू, अरे हम के भूलाई गइलू, अरे तारा पके हुता के तो तकलीफ हो खेला। कि नया में जो भी गाना आई तो यूट्यूब पर हम चैनल बनौले बानी मिष्टी मौसी के नाम से, अपना बेटी के नाम से मिष्टी मौसी के नाम से यूट्यूब पर चैनल बा। अब जो भी नया में गाना आई वही चैनल से आई। ये सोनू जी बानी यहाँ के पापा, मिष्टी के पापा आ कलाकार हनी, बहुत सुंदर गायक भी हनी, यहाँ के बहुत मने अच्छा खासा मने गाना भी बाजल बाटे। तो थोड़ा उनका पापा से भी कहम कि रुआ तनी गुनगुनाई, बाप तो बाप, बेटी के तो जवाबे कोनो नहीं है। तो सोनू जी कहम कि तनी हमारा दर्शक लोग के कुछ गुनगुना कर रुआ बताई, रुआ तो गायक हनी बहुत। अरे भैया हम एगो गाना बड़ा निक लागेला। अरे तारा पके हुता के तो तकलीफ हो खेला, अरे तारा पके हुता के तो तकलीफ हो खेला, तोहरे दीदार खाती आई तोहर गली, अरे झरको से केहू झाके तो तकलीफ हो खेला। वाह वाह, कार हुआ दम का बार आवाज में कितना मने जादू बाटे, बहुत बढ़िया। बाप तो मने कहीं के नहीं के आवाज, मतलब इतना सुरीला आवाज बाटे। आ बेटी के तो आवाज ऐसन बा, मिठास बा। एगो सुनी जी कहम कि खाली और कोनो बढ़िया गाना गाई तो मने बहुत बढ़िया लागला। राउर गाना कौन बाटे एगो जो कि मार्केट में बाजत होके आ रुआ कहिलो कम उ चीज गाई रुआ? एगो गाना हम गइले रहे सैड सॉन्ग। अरे पियावा के पाई गइलू, अरे हम के भूलाई गइलू, अरे पियावा के पाई गइलू, अरे हम के भूलाई गइलू, सुतलो में लहू के सुरतिया गोरिया। देखी साइड सॉन्ग इनका सोनू जी के गाना रहला। आई कौन चैनल है राहुल जी? लेकिन नया में अब हम अपना भाई लोग के बतावल चाहता नहीं भैया रोरा माध्यम से कि नया में जो भी गाना आई तो यूट्यूब पर हम चैनल बनौले बानी मिष्टी मौसी के नाम से, अपना बेटी के नाम से मिष्टी मौसी के नाम से यूट्यूब पर चैनल बा। अब जो भी नया में गाना आई वही चैनल से आई। देखी बहुत बढ़िया लागल मिष्टी से और मिष्टी के पापा से मिल के हमारे दिलवे गदगद हो गई।